हमार जर्नी जौन स्टार्ट भइल बटे 2011 में स्टार्ट भइल और 2011 से ही हम कार्यरत बानी भोजपुरी इंडस्ट्री में। मुंबई हम 2012 में पहुंचनी, जो सबसे पहले हम फिल्म कैनी खून भरी मांग, जेकर निर्देशक करत रहनी राजकुमार आर पांडे जी और उनमें खेसारी जी रहनी एज ए लीड काम करत रहनी। कितना फिल्म हमार तमाम दर्शक लोग जानल चाहता, कितना फिल्म जौन बा कि जे रिलीज हो चुकल बा हमार मतलब जो छोटा छोटा रोल कैले बनी जिनमें से मेजर बाटे जी खून भरी मांग में थोड़ा सा काम कैले रहनी, संग्राम पिक्चर में रहे जी। पवन जी के साथ में, फिर जानते रे नाम, हाँ अरे नाम जैसे रखे तो बहुत लंबा वीडियो है, लगभग बताई कितना फिल्म में काम कर। नमस्कार प्रणाम, एवर हमनी के पहुंचल वाली सब कुशीनगर जनपद के दुमाठ कोठी में। तो आपको बता दी कि देखिए सीधे तौर पर तस्वीर दिल की लगन जौन मूवी लगातार सुर्खियों में बनल बा, लगातार एवरा ट्रेंडिंग बनल बा। तो हमनी के सीधे पहुंचल बानी सा हीरो के घर पे। यह हीरो के घर बा जहाँ पर उपेंद्र यादव जी छोटे से पलल बानी, पोसाइल बानी, यही गांव से। देखिए गांव के तस्वीर सीधे वाले हम दिखावे के गांव देहात के तस्वीर है बखार सीधे तौर पर देखिए जाके तस्वीर। यही गांव में रह के उपेंद्र यादव जी कहीं ना कहीं पढ़ाई कैले बानी, पढ़ाई कैला के बाद आज एगो फिल्म में काम करतनी। लगातार यहाँ के दर्जनों फिल्म आइल बा, दर्जनों फिल्म में काम कैले बानी, आज ट्रेंडिंग स्टार के नाम से भी जानल जातानी। तो आई सीधे ये तस्वीर आई है यहाँ के घर बा, दिल की लगन है जौन पोस्टर देखो तानी सीधे तौर पर तस्वीर। हमनी के ई सोचल गई कि काहे ना सीधे चल जाओ यहाँ के घर पे, घर के लोग से बात कर जाओ। आई जौन दीपावली छठ के महापर्व आई रही में यहाँ के घर भी पहुंचल बानी, तो यहाँ से हमनी के तमाम बातचीत कर जाओ। तो चलिए भोजपुरिया समाज से लगातार कहाँ से देखो तनी एक बार कमेंट करिए। चलिए सीधे हमनी के वो हीरो से हमनी के बात करे चल रहा बानी, रोवा के सीधे वो हीरो से मिलवाओ तनी जौन की जे दिल की लगन में एबार पूरा ट्रेंडिंग स्टार के नाम से जानल जातानी। तो सीधे आई हमनी के बात कर जाओ, यहाँ के घर पे हमनी के पहुंच गइल बानी। तो भैया का हाल चल बा? सबसे पहले नमस्कार, का हाल चल बा? बहुत दिन बाद इंतजार कैले के बाद आज मिलल बानी। ये गांव से उठ करके एगो फिल्म जगत के दुनिया में गइल, बहुत एगो मतलब बहुत बड़ा मुकाम हासिल कैले के बराबर बा। के आई है धूप बा बहुत ज्यादा, तो तनी तबा हमार दर्शक लोग जुड़ल बा। बताई कितना फिल्म में रहुआ काम कैले बानी आ के एजा ले पहुंचनी। ये देहात से अति पिछड़ा इलाका एक मानल जाला, ऐसे कि जी अंतिम छोर पर बा, एगो गंडक नदी के किनारे गांव बसल बा। अंतिम छोर से केहू जीरो से हीरो आखिर कैसे बनल, तमाम हमारे दर्शक लोग जानल चाहता। हाँ नमस्कार, हम उपेंद्र यादव चॉकलेटी यादव जी अरौली दान के आवाज आप सुनतनी देखतनी, तो तमाम दर्शक के नमस्कार बा। हमार जर्नी जौन स्टार्ट भइल बटे 2011 में स्टार्ट भइल और 2011 से ही हम कार्यरत बानी भोजपुरी इंडस्ट्री में। मुंबई हम 2012 में पहुंचनी, जो सबसे पहले हम फिल्म कैनी खून भरी मांग, जेकर निर्देशक करत रहनी राजकुमार आर पांडे जी और उनमें खेसारी जी रहनी एज ए लीड काम करत रहनी। तो उनकरे पहला पिक्चर पहला शॉट हमार उनकरे संगे लगा रहे। अच्छा, दिल की लगन जौन बा ई फिल्म कैसन बा? तमाम ई सुर्खियों में चारों तरफ चर्चा में बा कि डोमाठ कोटी के लाल जौन बा कि आज एगो दिल की लगन फिल्म में, पहले वाला फिल्म तो राउरी चर्चा में ना है, लेकिन दिल की लगन आज पूरा चर्चा में बा जी। तो कैसन फिल्म बा? ये बहुत बेहतरीन फिल्म बा, पारिवारिक फिल्म बाटे। जैसे गांव समाज में काका काकी मामी चाची जौन बड़ी लोग उनकर आम समस्या का रहेला, जैसे कि एगो स्त्री के जीवन में कितना दुख बाटे अगर ओकरा जीवन में बच्चा अगर ना होखे, ओकरा घर परिवार समाज के थ्रू कितना ताना मिलेला, ई सब दिखावल गइल बा उ पिक्चर में, जौन की ये बड़ा लोग के बहुत ज्यादा पसंद आवत। बहुत कम टाइम में बहुत ज्यादा लोग ओकरा के देखत आ प्यार देते। अरे तरह तरह के चर्चा ये फिल्म के बारे में चलता। एगो हमारा वीडियो के माध्यम से यह अपील रही कि कम से कम अपना गांव के लोग के फिल्म को पर्दा पर दिखवा दी, ऐसे कि लोग बहुत उत्सुक बा। हाँ एकदम बिल्कुल दिखावल जाई। अब एक चलते बा प्लान, जैसे कि काफी लोग कहत कि गांव में हमने के सब जना एक साथ बैठ के देखे के जावत जी। बहुत जल्द कल ना तो परसों एकरा के दिखावल जाई, गांव के लोग भी देखो आनंद ले। अरे तमाम ई जौन बा के फिल्म रहुआ बनावत तनी, ये क्षेत्र के तमाम युवा जौन लोग बा रील्स वगैरह क्रिएटर बा उहो रहुआ से मिले आवत होई, का कहता उ लोग जब आवत तो? अरे उन लोग के बहुत प्यार मिलता, उनकरा लोग के जैसे आप लोग जैसे आदमी के सपोर्ट के वजह से और ज्यादा लोग के लगे पहुंचत कि हमारे वो फिल्म आई बटे। जब तक प्रचार ना होगी
तले लोग के तो जाने कि हमू बानी एगो गांव के यही छोट मोट जगह से जी। उठ के हीरो बनल बानी आ हमारे एगो हई फिल्म आइल बटे जी तो ओइमे आप सबसे ज्यादा सहभागी आप लोग बानी जे के प्रचार प्रसार करे में योगदान देतनी। अच्छा, दिल की लगन जौन फिल्म बा जी ई दिल की लगन के ई का ई के ख्याल में आइल, कहाँ से मन में आइल कि दिल की लगन नाम पड़ल एकर का? देखी सबसे पहले तो इमे जो लेखक बड़न जी राइटर बड़न जी नंद लाल यादव जी जो हमरा के एगो पहले फिल्म लेके बनैले रहन प्यार के कर्ज जी 2018 में जी ओकरा बाद से उ हमरा के संगे कहत रहन कि एगो पिक्चर हम बनाएम बनौलन लेके उनका दिमाग में अब के तरिया आइल जी जी के तरिया हमरो पता ना चला। जब स्टोरी सुननी से हमनी के बहुत अच्छा स्टोरी लागल। मनी जी के कास्टिंग पहले रितु सिंह के कास्टिंग होके रहे कि रितु सिंह रहियन, लेकिन जब उनकर एथी देखल गई मनी जी के कि एक्टिंग स्किल बहुत तगड़ा बाटे तो उनमें उनका रोल में बहुत फिट बैठत रही। अच्छा रउआ सता जौन हीरोइन बाड़ी उ कौन हीरोइन बाड़ी ये दिल की लगन में? मनी भट्टाचार्य जी बाड़ी। जी जी हाँ जौन हीरोइन के रोल उनके बा। हाँ उनके बाटे मनी भट्टाचार्य काफी फेमस बाड़ी, जी। खेसारी पवन दिनेश सबके साथ काम कैले बड़ी और आए दिन वो टीवी पे आवत रहेली। जी अच्छा, अपना क्षेत्र के जौन बाकी लड़का लोग हीरो बनल चाहता का राउर सहयोग रही कि ना हो लोग खातिर? अरे और जी। लोग आओ रउआ से मिलो। अरे जी हमके जे तरिया मतलब देखी जी। सहयोग हमार उतना दे सकीले जितना हम ओके अनुभव कैले बानी, जी, जी। अपन एक्सपीरियंस शेयर कर सकीले सारा चीज। अगर हमरा बस में बाटे कि कहीं रोल दिलवा दी जी बिल्कुल हम दिलवाएं। अपना क्षेत्र के लोग आगे बढ़ो, ऐसे बड़का खुशी बात का हो सकेला। अच्छा, ये बार देखल जाता सोशल मीडिया के जमाना बा, तरह तरह के चारों तरफ लोग जानकारी लेता, लेकिन रउआ जौन बार शुरू कईनी फिल्म में काम कईल वो हमारा ये सब जमाना ना रहे। इंटरनेटो के जमाना अपना के कहीं ना कहीं बहुत पीछे रहे, मोबाइलो सारा लोग के लगे ना रहे, लेकिन वो मुकाम तक पहुंचे में काफी समस्या होइले। बहुत सर के पसीना पैर पा गई रहे, ई वाला स्थिति रहे। जी हाँ वो बड़ा ई रहे ना कि आप कहाँ जाए, हाँ। केकरा से बतियाए, केकरा से कहम कि हम हमरा के हीरो बना दो आ के रौरा के हीरो बनाई। इहो तने के पता कि काम के लगे जाई हम, ना डायरेक्टर के पता, ना प्रोड्यूसर के पता, ना आम एथी के पता। हाँ उन्हें कहीं कहीं देख के सुन के यहाँ ये सब काम होला मुंबई में, वो तरिया जाके पहुंचल गई। बहुत मेहनत कर गई बटे, ऐसे टाइमो लग गई काफी, कहे से कि 10-12 साल हो भी गई हमार। ऐसा पढ़ाई लिखाई रहबो ना कल कि इतना एजुकेटेड, इतना जहाँ हिंदी बोले में हमने के अथी संकोच लागे। हमके लागल तो 5 साल तक लग गई तो हिंदी बोले सीखे में। वही जन के रहन सहन, वही जन के बोल चाल, वही जन के अथी अपना कल्चर का कल्चर भैया के पूरा हाँ, समझे में सिस्टम समझे में 5 साल हमारे इंजे चल गई। कितना फिल्म हमार तमाम दर्शक लोग जानल चाहता, कितना फिल्म जौन बा के रिलीज हो चुकल बा हमार मतलब जो छोटा छोटा रोल कैले बनी जिनमें से मेजर बाटे जी खून भरी मांग में थोड़ा सा काम कैले रहनी, संग्राम पिक्चर में रहे जी, जी। पवन जी के साथ में, फिर जान तेरे नाम। हाँ अरे नाम जैसे रखे तो बहुत लंबा वीडियो है, लगभग बताई कितना फिल्म में काम कैले बानी? 20 गो फिल्म अराउंड हो गई कि छोटा छोटा बड़ा मिला के 20 गो तरिया। और सबसे मेजर काम कैले रहनी पवन जी के साथ में लुटेरे। जी, हमें लुटे उनकर पवन जी के भाई के रोल कैले रहनी छोट। तो देखी रहा लगिन लगातार ये हीरो के रहा लगिन पहचानता नहीं तो कमेंट करिए। यहाँ के जो फिल्म के नाम रखा तनी में जाके देखी, पवन जी के साथ, खेसारी जी के साथ, तमाम लोग के साथ यहाँ के फिल्म में काम कैले बनी है। दिल की लगन तो हमारा पूरा चर्चाओं में बनल बा। तो लास्ट में हमारा तमाम जो बाकी दर्शक से का अपील रही राउर, ये क्षेत्र के एगो मिट्टी के लाल मुंबई तक पहुंचे में इतना बड़ा जन बाकी संघर्ष पाके मुकाम बना में का अपील रही लोग से? देखिए हम धन्यवाद कहल चाहब जे हमार फिल्म देखले बटे जी इतना प्यार देले बटे आ जे देखत बटे ओके अपन ही छोट आर्टिस्ट के आगे बढ़ाओ तनी रौरा देख के इतना प्यार देतनी। बहुत बहुत धन्यवाद बा। हम जितना शुक्रिया आप सबके करी उतना कम बटे। जैसे कि हर के आर्टिस्ट कहेला कि जो दर्शक होलन देवता तुल्य होलन, जी जी वही आप लोग के हमरे नजर में भी बा कि आप लोग के वजह से आज जौन भी हम मुकाम पावे के कोशिश करतनी, चाहे करतनी, चाहे मिलल बा, ये सब आप लोग के वजह से बटे। और हमारे जैसन है भाई लोग बड़े लोग ये लोग सपोर्ट करता रहे लो, घर घर पहुंचावे के, जनता आम जनता तक की फिल्म के पहुंचावे के सहयोग करता रहे लो, के लिए धन्यवाद। थैंक यू सो मच। तो देखी लगातार रहुआ देखत रहनी है उपेंद्र जी से बात होत रहा जौन दिल की लगन जौन मूवी बा दिल की लगन रहुआ देखल मत भूली, एक बार देखी। आ एक गांव देहात के लड़का जौन
जीरो से जो है मिट्टी से पहुंच करके मुंबई में जा करके आज धमाल मचौले बानी उपेंद्र यादव जी। यहाँ के फिल्म देखल मत भूली। आ कैसा लागत है वीडियो एक बार कमेंट करी। अगर ये मूवी देख ले बानी तो ये पारिवारिक मूवी बा, कैसन रहुआ लागल बा एक बार कमेंट करके बताई। ज्यादा से ज्यादा लोग के पास शेयर करी। तो जय हिंद, वंदे मातरम।